अपन अपन छाप छोड़ देला आ जने जाला गाड़ देला किला हमार बलिया जिला जने जाला गाड़ देला किला हमार बलिया ऐसे हायारा जिला भी से हटे बलिया ऐसे हायारा जिला भी से हटे बलिया इस छपरा जिला शीश छपरा जिला जने जाला काट देला किला हमार बलिया जिला जने जाला काट देला किला हमार बलिया जिला काहे ना किला गाड़ी हमनी के जाइल बनी जा जयेश भैया कहाँ बनी जयेश भैया के माध्यम से पंकज भैया के माध्यम से आ जवन बहिनन पैसन भाई के हाथ रही तो कौन चीज के डर रही भैया ना रही तबे नु बहिनिया कहिया सा का हाय पुलिस प्रशासन सरकार का करी हाय पुलिस प्रशासन सरकार का करी आजकल ऐसा दौर चल देले बा भैया कि केहू औरत के मर्द भले रंगदार रह चाहे ना लेकिन हर लड़की के भाई रंगदार रहे के चाहिए तबे आजकल के समाज में वो लड़की सुरक्षित रह सकतिया आ रंगदार रहल खराब ना हो बहन के सुरक्षा खातिर राखी के कर्ज ऐसे ही न चुकत हुई भाई कि हाई पुलिस प्रशासन सरकार का करी हाई पुलिस प्रशासन सरकार का करी हमार भैया रंगदार नौजवान का करी हमार भैया रंगदार नौजवान का करी हमार भैया रंगदार नौजवान का करी ए भैया ई हम गई भैया खातिर लेकिन अगर भौजी के कहे कोई तो भौजी कैसे तारीफ करिए भैया के पता बा वो सब सुन ले कब जा कि के करा में दम बाजे गाना खिसे ताक दी एक बार हाला करके वो सब अगर गीत सुन ले बनी जाता कि जाने जाई पिया वा तो पानी उनकर नाप दी के करा में दम बाजे गाना खिसे ताक दी जाने जाई पिया वा तो पानी उनकर नाप दी आज एकर पियावा रंगदार मिलल हुई है उहे नु बात कही सह